ए सखी क्या हो? एगो बात बताई, बहुत गड़बड़ हो गई हो। इतना गड़बड़ हो गई कि कुछ कहा में ना बाकी सुना तो हके बताए देत हई। राती सुतल रहली चांद के या जोरा में होना, अजोरा में होना, छत से आइल चोरवा कूद गइल मोर कोरा में होना। और जानत हो सखी का भइल कि हम ना पवली पहचान, कि कहलस कैसन बारू जान, कि दतवा दिहल गड़ाई, कि दतवा दिहल गड़ाई काचा के टिकोरा में होना, टिकोरा में होना, छत से आइल चोरवा कूद गइल मोर कोरा में होना। ओकरे बात बताई सखी का भइल, मुहमा दिहलस मोर दबाई, कि हम ना पहली चिल्लाए, कि बाड़ी माजा मिलल, कि बाड़ी माजा मिलल हमहू के झकझोरा में होना, झकझोरा में होना, छत से आइल चोरवा कूद गइल मोर कोरा में होना। और सखी बताई, अगवा कहलस का बताई कुछ समझ में ना आवता। अच्छा ला सुना, कि हमके दिहलस भारा माय, कि दिहली कहना कुल थामाय, कि नितिन बीडी सूतल, नितिन बीडी सूतल रह गई न असोरा में होना, असोरा में होना, छत से आइल चोरवा कूद गइल मोर कोरा में होना। आइल चोरवा कूद गइल मोर कोरा में होना, छत से आइल चोरवा कूद गइल मोर कोरा में होना। बड़ी तकलीफ बा हो।